तिसारका बार भैया फिर से गाना के रिकॉर्डिंग भइल बा। जौन की राते गाना की रिकॉर्डिंग प्रणाम तक जितना भी भैया हमारे वीडियो देख रहा बनी रहो सबको बतला दी कि पावर स्टार पवन भैया लाइव आकर और बतलाले रही कि भैया 2 दिन में गाना रहो सबके बीच में जरूर है। लेकिन रहो सबको बतला दी कि पवन सिंह के लाइव आयला 2 दिन से ज्यादा हो गई, लेकिन फिर भी आज तक ले गाना चाहे टीजर रहो सबके बीच में काहे ना आई। पूरा जानकारी रहो सबके बतलाएं, लेकिन हमारा वीडियो पर अगर नया बनी तो वीडियो के लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर कर लें। आगे बात रहो सबके बताएं कि पवन भैया के लाइव आयला के बाद और बतैला के बाद भी गाना चाहे टीजर ना आए। वजह रहो सबके बतला दी भैया कि पवन भैया भी जानत रही कि मैं हम गाना रिकॉर्डिंग कर देले बानी तो भैया अब गाना आ जाई। लेकिन रहो सबके बतला दी गाना रिकॉर्डिंग भैला के बाद मिक्सिंग भैला के बाद जब सब कोई सुनलक, पवन भैया भी सुननी गाना के, तो गाना भैया केहू के पसंद ना आयल। फिर वो गाना की रिकॉर्डिंग कल गई, फिर पसंद ना भइल। तिसारका बार भैया फिर से गाना के रिकॉर्डिंग भइल बा। जौन की राते गाना की रिकॉर्डिंग भइल और अभी तक शायद मिक्सिंग वक्सिंग चल रहा हुई। लेकिन रउआ सबके बतला दी कि भैया अब गाना 100% रउआ सबके बीच में आ जाई। काहे कि रउआ सबके बतला दी कि जौन की पावर स्टार पवन सिंह लाइव आकर और बतलाले रही कि भैया 2 दिन में गाना आवता, तो रउआ लोग देख लो कि पवन भैया कहीं जा रहल बनी। जी हाँ, गाड़ी में बैठे रही और गाड़ी में से ही लाइव आए रही और बतलाले रही सब बात की कामना कारण से गाना लेट भइल बा। तो रउआ लोग के बतला दी कि पवन भैया लखनऊ से दिल्ली जात रहे। जी हाँ, दिल्ली में गाना के फिर से रिकॉर्डिंग भइल बा और रिकॉर्डिंग भइला के बाद भैया एकर मिक्सिंग चालू बा और एडिटिंग चालू बा। बहुत जल्द रउआ सबके बीच में ई गाना आई। लेकिन रउआ सबके बतला दी कि भैया कल गाना 100% चांस बा आवे के, काहे कि रिकॉर्डिंग कंप्लीट हो गइल बा और आज कहीं ना कहीं टीजर रउआ शाम तक देखेला रउआ सबके मिल जाई। बस ये एगो छोट सा कारण से पावर स्टार पवन भैया गाना जवन की धनिया ये जान गाना ना होत रहा, टीजर ना होत रहा, सिर्फ और सिर्फ पवन भैया के रिकॉर्डिंग में दिक्कत रहा। जी हाँ, ये गाना की रिकॉर्डिंग तीसरा बार में जाके कंप्लीट भइल बा और एक टीजर होगा सबके कहीं ना कहीं आज उषा फिल्म्स पर देखे के मिल जाई और कल गाना कहीं 100% भैया चांस बा। विश्वास उम्मीद के साथ रउआ सबके बता रहल बानी कि कल गाना रउआ सबके देखेला मिल जाई। तो रउआ सबके अपडेट कैसे लागल और गाना का कितना इंतजार बा कमेंट करके जरूर बतलाएं। मिलत नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।